प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर आलेली लोकल 3 वाजून 34 मिनिटांची हार्बर लाईन वरून पनवेलला जाणारी 12 डब्यांची हिंदी लोकल आणि प्लेटफॉर्म क्रमांक 1 पर आई हुई लोकल 3:34 की हार्बर लाइन से पनवेल जाने वाली 12 डिब्बों की हिंदी लोकल है। प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर आलेली लोकल 3 वाजून 33 मिनिटांची हार्बर लाईन वरून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी 12 डब्यांची हिंदी लोकल आणि प्लॅटफॉर्म क्रमांक 2 पर आई हुई लोकल 3:33 की हार्बर लाइन से छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली 12 डिब्बों की हिंदी लोकल है।